जोहार, नमस्कार। नागपुरी गोठ चैनल में आपने मन का स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगे युगेश कुमार महतो। आपने मन कैसा नहीं हमके लागल आपने मन कुशल मंगल हुआ। तो चलो, आज एगो नया वीडियो में आज उपस्थित हुई है और आज चर्चा करब लाल रण विजयनाथ सहदेव का। लाल रण विजयनाथ सहदेव झारखंड आंदोलनकारी। झारखंड आंदोलन कर अगर देखल जाए, जे जयपाल सिंह मुंडा जे नेतृत्व करत रहें और उनकर जे संगी रहें या संग जे देवत रहें, उ लाल रण विजयनाथ सहदेव रहें। लाल रण विजयनाथ सहदेव क्रांतिकारी कवि, नागपुरी कर दिग्गज कवि और इनकर वीर और सिंगार रस से ओत प्रोत रचना मन बहुत प्रसिद्ध है और एखनो नागपुरी समाज में बहुत प्रचलित है। 5 फरवरी 1940 के इनकर जन्म हुए रहे। 5 फरवरी के इनकर जन्म दिवस मनाल जाला। इस बार भी मनाल जाते डॉक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी विश्वविद्यालय में 5 फरवरी 2026 के। तो चलो, इकर पे चर्चा करी। लाल रण विजयनाथ सहदेव झारखंड आंदोलनकारी, नागपुरी समाज कर बहुत पुरो बड़ पुरोधा और नागवंशी राज परिवार कर सदस्य भी रहे ई। तो लाल रण विजयनाथ सहदेव, इनकर जे जन्म हो रहे 5 फरवरी 1940 के और इनकर जे देहांत हो रहे 8 मार्च 2019 के। तो चलो, इनकर जे थोड़ा जन्म जयंती है, उकर पे चर्चा करें। लाल रण विजयनाथ सहदेव कर 86वां जन्म दिवस है, जे 5 फरवरी के शुभ अवसर पे एक छोटा सा हम लेख भी लिखिए। इनकर जे प्रसिद्ध रचना रहे, जे झारखंड आंदोलन से संबंधित रहे, वो रहे "मिल के हुंकार करब नगपुरिया जाइत जखन, नाच उठी प्रलय रागे रणभेरी फुकब जखन, दहक उठी धरती तब कांद उठी आसमान, मांदर कर नवा ताले जागी जखन नौजवान, नरसिम्हा बाजी अब फिर नागपुर देश में"। तो नरसिम्हा बाजी अब नागपुर देश में इनकर बहुत प्रसिद्ध रचना है। और लाल रण विजयनाथ सहदेव जो है, झारखंड आंदोलनकारी हैं। झारखंड आंदोलनकारी कहे कर मतलब कि जब झारखंड आंदोलन चरम पर रहे तो इनकर बहुत बड़ योगदान रहे। तो ई क्रांतिकारी पंक्ति अगर देखल जाए तो पंक्ति के सुन के झारखंडी जनमानस, खास करके जे आंदोलन से रिलेट रहे, से मन बहुत उत्साहित होत रहे। राज परिवार में जन्मल बहु प्रतिभा कर धनी रहे लाल रण विजयनाथ सहदेव। और लाल रण विजयनाथ सहदेव झारखंड आंदोलन में अट्ठा 1957 ईस्वी कर बाद आले, जब जयपाल सिंह मुंडा कर संपर्क में आवेनस, तब झारखंड पार्टी से जुड़लें और आंदोलन में एक नया दिशा दिलें। झारखंड पार्टी से जुड़ के और संगे संग जयपाल सिंह मुंडा से जुड़ के एक नया आयाम दिलें और ई झारखंडी जनमानस में बहुत प्रसिद्ध वे लोकप्रिय व्यक्ति भी रहे। जब उस समय अगर देखल जाए, जितना भी झारखंड आंदोलन से संबंधित नेता मन रहे, से मन में लाल रण विजयनाथ सहदेव कर बड़ा नाम रहे। लाल रण विजयनाथ सहदेव राजनीतिक तौर पे तो रहबे करें बहुत प्रबुद्ध व्यक्ति, सामाजिक तौर पे भी रहे, राजनीतिक तौर कर संगे संगे साहित्यिक रूप से भी इनकर गतिविधि बढ़त रहे और सांस्कृतिक आंदोलन जे झारखंड आंदोलन में चलत रहे, सेकर भी ई बहुत बढ़िया अगुआ करत रहे। इनकर गीत, उनकर रचना भी वहे लखे कर रहत रहे। इनकर थोड़ा सा संक्षिप्त परिचय हमारे देखी ल। लाल रण विजयनाथ सहदेव कर जे संक्षिप्त परिचय है, बहुत सारा परीक्षा मन में फायदा देवी और ऐसे भी जनरली हमरे एक जान सकील इनकर जीवन परिचय के। तो लाल रण विजयनाथ सहदेव इनकर पूरा नाम होलक। ई पाइलकोट नागवंशी राज परिवार से संबंध राखत रहे, पाइलकोट राज परिवार से संबंध राखत रहे और इनकर जन्म 5 फरवरी 1940 ईस्वी के लालगंज लापुंग में हुए रहे। लालगंज लापुंग में हुए रहे। जैसे राज परिवार कर अलग अलग परगना चाहे अलग अलग क्षेत्र में स्थान रहे, वही हिसाब से लालपुर, लालगंज में, लापुंग लालगंज में इनकर जन्म होलक। इनकर बाबा कर नाम छोटे लाल लक्ष्मीनाथ शाहदेव रहे, जो नागपुरी कर अच्छे कवि भी रहे, गायक गावत भी रहे और उनकरे प्रेरणा से झारखंड आंदोलन में ये प्रवेश कर रहे हैं और झारखंड आंदोलन के एक बहुत सुंदर गति भी दिलें और आगे ही बढ़लें। इनकर जे पढ़ाई लिखाई हुई रहे, इतिहास और राजनीतिक विज्ञान से एमए पास कर रहे और वकालत कर पढ़ाई कर लें। वकालत से इनके बीएल कर डिग्री भी प्राप्त होला। इनकर मुख्य काम जे रहे, वकालत करे के रहे, खेती बाड़ी करे के रहे और साहित्यिक रचना और सामाजिक राजनीतिक तौर पे भी बहुत सक्रिय आदमी रहे लाल रण विजयनाथ सहदेव। जे उनकर कार्य क्षेत्र अगर देखल जाए तो वकालत कर संगे संगे राजनीति, जे झारखंड पार्टी से जुड़ल रहे, साहित्यिक रूप से बहुत सारा गीत कविता मन कर संग्रह कर रहे हैं, बहुत सारा गीत कविता लिखत रहे और बहुत अच्छा काम कर रहे हैं, सामाजिक रूप से जुड़ले रहे और सांस्कृतिक रूप से भी बहुत सक्रिय रूप से काम करत रहे। झारखंड पार्टी कर ये आजीवन कह सकीला अंतिम समय तक, आखिर समय तक कार्यकारिणी अध्यक्ष के रूप में कार्यरत रहे और फिर इनकर ई दुनिया से जायक होवेला। सामाजिक और राजनीतिक तौर पे तो सक्रिय रहबे करे, नागपुरी भाषा और साहित्य कर विकास ले वो बहुत चिंतित भी रहत रहे, जेकर फलस्वरूप वो का कर रहे हैं कि नागपुरी साहित्य से संबंधित कई गो किताब मन का रचना कर लें, बहुत सारा किताब का रचना कर लें। संगे संग पत्र पत्रिका भी, पत्रिका जे पधरा पत्रिका आवत रहे सेकर संपादन भी कर लें गिरधारी राम गंजू गिरिराज संग मिल के। संगे आकाशवाणी, दूरदर्शन आदि में बहुत सारा लेख उनकर छपते रहला। संगे संगे नागपुरी प्रचारणी सभा कर गठन कर लें और नागपुरी भाषा कर विकास ले लगातार प्रयासरत रहें। इनकर कुछ प्रमुख रचना मन पे चर्चा करील हमरे, जेकर जेके देख सकील हमरे कुछ पूजा कर फूल जे नागपुरी भक्ति गीत संग्रह रहे 1984 ईस्वी में आए रहे पूजा कर फूल। खोता आए रहे नागपुरी गीत संग्रह रहे 1985 में। पझरा पत्रिका कर प्रधान संपादक के रूप में 1986 में लाइन रहे पझरा पत्रिका, जे बहुत प्रसिद्ध भी हो रहे उस जमाना में। जागी जवानी चमकी बिजूरी वीर और सिंगार रस से संबंधित गीत संग्रह है जो 2007 में अलग, एकर में बहुत अच्छा अच्छा रचना है। और जागी जवानी चमकी बिजूरी झारखंड आंदोलन से भी ओत प्रोत है, जेकर में वीर और सिंगार रस कर समावेश देखे के लिए मिले। इकर संगे संगे खुखड़ी रुगड़ा, खुखड़ी रुगड़ा ई कहानी संग्रह है, जेकर इस संपादन कर रहे केकर साथे मिल के, तो डॉक्टर गिरधारी राम गंजू गिरिराज के संगे मिल के इकर संपादन कर रहे हैं, संकलन कर रहे हैं खुखड़ी और रुगड़ा कर। इनकर निधन कर बाद उनकर जे पुत्र हैं डॉक्टर अजय नाथ शाहदेव, वो कुछ जे उनकर रचना मन बाचल रहे के तोर सुर मोर गीत, तोर सुर मोर गीत नामक किताब में छापलें और इकर प्रकाशन 2025 में होलक। इकर संगे संगे उनकर जे प्रमुख रचना मन में से एक है वो है नागपुरी कर अनुवाद कर लें, नागपुरी में अनुवाद कर लें का कर श्रीमद् भागवत गीता कर। कैसन अनुवाद कर लें? भावानुवाद कर लें। भावानुवाद कह कर मतलब भाव कर अनुरूप जे गीता में देवल है शब्द, चाहे गीता में जे उल्लेख है से कर वो भावानुवाद कर लें नागपुरी में, और ये बहुत बड़ काम होलक। उनकर व्यक्तित्व और कृतित्व से संबंधित अगर बातचीत के देखल जाए तो डॉक्टर मालती बागीसा लकड़ा जे हैं वो डॉक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी विश्वविद्यालय में नागपुरी कर शिक्षिका हैं, वो पीएचडी कर भी काम कर रहे हैं इनकर जीवन और व्यक्तित्व कृतित्व पे, तो बहुत अच्छा इनकर काम पे भी होलक साहित्यिक रूप से भी। लाल रन विजयनाथ शाहदेव जे हैं कई गो भाषा कर जानकार रहे, जेकर में नागपुरी तो उनकर my भाषा रहे कह सकीला। इकर अलावे मुंडारी जानत रहे, चूँकि मुंडारी क्षेत्र से संबंध रखत रहे। हिंदी, संस्कृत, बंगला और अंग्रेजी भाषा में भी इनकर काफ़ी पकड़ रहे, जबरदस्त पकड़ रहे कह सकीला। तो लाल रन विजयनाथ सहदेव कर जबरदस्त पकड़ भाषा मन में रहे और उकर लेखनी में भी देखे के लिए मिलत रहे। इनकर जनमानस, झारखंडी जनमानस के उत्थान लागिन वो आजीवन प्रयासरत रहे, जेकर झलक उनकर रचना मन में देखे के लिए मिले। उनकर कविता, गीत, कहानी मन आकाशवाणी, दूरदर्शन से समय समय पर प्रसारित होते रहलक, प्रकाशित और प्रसारित होते रहलक और नागपुरी भाषा भाषा कर प्रचार प्रसार में वो आजीवन लागल रहे। झारखंड आंदोलन में कैसे उनकर प्रवेश होलक से के खाली थोड़ा सा बता थी। झारखंड आंदोलन में इनकर प्रवेश जे है लालरन विजयनाथ सहदेव कर 1957 ईस्वी कर बाद हुएला। 1957 ईस्वी कर बाद का काल हुएला, काल की जयपाल सिंह मुंडा जे है झारखंड राज्य अलग मांग के लेके और आदिवासी आदिवासी जीवन और उकर अधिकार मन कर लेके एक लगातार आंदोलन करत रहे और 1939 ईस्वी में छोटा नागपुर क्षेत्र में आदिवासी महासभा कर गठन कर रहे। 1939 ईस्वी में आदिवासी महासभा कर वो गठन कर रहे और इकर स्थापना करल से और इस संगठन से आदिवासी और झारखंड आंदोलन कर जे मांग रहे से के बढ़ाल गेलक। लेकिन जितना वो सोच रहे, जितना उपयुक्त के लायक रहे कि हम इकर से बहुत आगे तक झारखंड आंदोलन के लेके जाओ, लेकिन सफलता उनके नहीं मिलत रहे, चूँकि एक पक्ष छूटत रहे। काले कि झारखंड जो है आदिवासी और सदान दुयो कर समकक्ष कर रूप है। आदिवासी जहाँ है तो वहाँ सदान भी है, तो जब तक दियो के मिलाए के नहीं चलल जाए तब तक सफल नहीं होवत रहे। और जयपाल सिंह मुंडा के लागे लागल कि नहीं, जब तक हम दियो के नहीं मिलाप सफल नहीं होब। तब वो का करलें कि आदिवासी जे महासभा रहे सेके वो परिवर्तन कर दिलें 1 जनवरी 1950 के और झारखंड पार्टी का निर्माण कर लें। झारखंड पार्टी का निर्माण कर लें और प्रयास कर लें कि जितना आदमी मन है जे झारखंड के बारे में सोचे न और झारखंड ले कुछ आए वाला लिए बेहतर सोचे न, उमन से संपर्क साधे के लागलें। तो जयपाल सिंह मुंडा, जे लाल रण विजयनाथ सहदेव कर बाबूजी रहे, लक्ष्मीनाथ शाहदेव, छोटे छोट लक्ष्मीनाथ शाहदेव, इनकर से संपर्क में रहे और इनके लागला कि राज परिवार से कोई आदमी के काय दुजन के लानल जाए। तब वो जाए के आग्रह करे ना और चूंकि छोटलाल लक्ष्मीनाथ सहदेव जी हैं, उनकर छोट बेटा जे लाल रण विजयनाथ सहदेव से के झारखंड आंदोलन में लाने ना और हुए से इनकर प्रवेश होवेला और हियाँ से झारखंड आंदोलन में गति मिलेला। अगर उ बेरा कर हिसाब से देखल जाए तो झारखंड पार्टी उ बेरा कर कह सकीला कि सबसे बड़ क्षेत्रीय पार्टी रहे और यहाँ से कई गो विधायक मन जीत के आवत रहे और लगातार जीत के आवत रहे। लेकिन दिक्कत का रहे कि उ बेरा दल बदल कानून नहीं बनल रहे, जेकर वजह से जेके जैसन विधायक उनके जैसन लाभ मिलत रहे, कोई ऑफर कर लें तो चल जात रहे, जेकर कारण झारखंड पार्टी के बहुत नुकसान होत रहे। उ बेरा खास करके वन विभाग में या मद निषेध विभाग मन में विधायक मन मंत्री बने के लिए चल जात रहे और झारखंड पार्टी के बड़ा नुकसान होत रहे। एकर ले जयपाल सिंह मुंडा और लाल रण विजयनाथ सहदेव बहुत चिंतित रहे। तो एक बार सभा होवे, केंद्रीय कमेटी जो है झारखंड पार्टी से मीटिंग हुए, तो जयपाल सिंह से पूछे न और बोले न जय लाल रण विजयनाथ सहदेव कि बहुत तकलीफ लागल कि कैसे ऐसन में हो सकेला, तो का करल जा सके? तो जयपाल सिंह मुंडा कमेंट करे ना कि "If you cut your finger, body will not die।" उंगली के कट जाने से शरीर नहीं मरता है। नागपुरी में कहत रहे, "का करबे रणविजय, ई मन के लेके तो चल के पड़े।" मतलब उनको लगता था कि अगर हम लोग नहीं लेके चलेंगे तो झारखंड पार्टी पूरी तरह से बर्बाद हो जाएगा। लेकिन लगातार ये लोग का प्रयास, जो विधायक जीत के आते थे, जो विधायक मन जीत के आवत रहे, से मन अपन लालच या अपन स्वार्थ ले बिक जात रहे, जेकर से झारखंड पार्टी के बहुत अच्छा खासा नुकसान होए लागल। और अंत में का कर लें कि वो झारखंड पार्टी कर विलय जे हैं 20 जून 1963 के कांग्रेस में विलय कर दिलें और विलय कर दिलें, जेकर वजह से झारखंड आंदोलन थोड़ा शिथिल पड़ गलक। लेकिन उनके कांग्रेस में रह के भी बहुत सफलता नहीं मिलक, उनके घुटन महसूस हुए लागलक और उनकर निधन से पूर्व वो फिर से झारखंड पार्टी में वापस आवे न। 1970 से पहले, उनकर निधन से पूर्व वो आवे न और लाल रण विजयनाथ सहदेव बहुत आदमी मन के मिला के एक बहु बाजार में मीटिंग रख रहे और हुआ फिर उनकर वापसी हुए और फिर वो बिना पद के और बहुत अपने आप के खुश मान के फिर से झारखंड पार्टी में आवे न। लाल रण विजयनाथ सहदेव उनकर स्वागत करे ना, फिर झारखंड आंदोलन हुआ से गति पकड़ेला। फिर उनकर निधन के बाद और आगे झारखंड बढ़ते रहेला। लाल रण विजयनाथ सहदेव अलग अलग आदमी मन से मिल के झारखंड आंदोलन के बढ़ाते रहे ना। तो इस तरह से झारखंड आंदोलन में उनकर प्रवेश होवेला और इस तरह से आगे बढ़े ना लाल रण विजयनाथ सहदेव। अब उनकर चर्चा के हमरे साहित्यिक चर्चा पे थोड़ा सा बल देवीला, साहित्यिक चर्चा करीले। उनकी जो रचना है, झारखंड जनमानस कर दर्द रहे, संगे संग क्रांतिकारी रूप में बहुत सुंदर उदाहरण देखे के लिए मिलेला। खास करके इनकर रचना में वीर और श्रृंगार रस कर अद्भुत समावेश है। वीर जहाँ खास करके देखब कि वीर रस से जे झारखंडी जनमानस में आंदोलन कर जे रूप रह सके आंदोलित चलित करत रहे, तो दूसर बटे जे प्रेम स्वरूप है, जे विरहनी है या विरह का रूप है, से मन कर सुंदर वर्णन इनकर रचना मन में देखे के लिए मिलेला। इनकर सबसे अगर कलम कर धार देखल जाए तो ओजपूर्ण रचना मन में देखे के लिए मिलेला और जनमानस के आंदोलित चलित कर है। इनकर सबसे प्रसिद्ध रचना में से नरसिम्हा बाजी अब नागपुर देश में, जे शुरू में हमरे चर्चा कर ली। और इकर झारखंड आंदोलन संबंधित बहुत सारा गीत है, निक्सी मसान से, आज़ादी खातिर, मोहे सहमू संगे चलबू, नागपुरक शान, नवा निर्माण, जय जय हीरा नागपुर। इसने झारखंड से कतना नि कतना में झारखंड प्रेम तो रहबे करे, प्रेमी मन कर स्वरूप कर भी रहे। लेकिन इनकर सबसे ज़्यादा प्रसिद्ध रचना मन में से एक है फिर हियाँ आमू। वो कहे ना कि हमर जब यहाँ से चल भी जाबो तो फिर हमके झारखंड ही चाहिए, झारखंड ही जनमानस में वो आवेग हो जाए ना। और कहे ना, "जिंदगी कर बरंडो से कभी नहीं डराबू, मृत्यु आवी होले अकवारी लेबू, काया पुरुना लोगा बदलियो देबू, तोर संगे प्रीत में फिन ही आबू। कहन कि जिंदगी कर जे बरंडो है से कतनो कष्ट आवी हम ओकर से नहीं डराबू, अगर मृत्यु आवी तो भी ओके गले लगा लेबू, लेकिन फिर भी हम अगर दोबारा जब मौका मिली तो ही आबू। कहन गीत राग भी थोड़ा देवी ला ही जिंदगी कर बरंडो से, जिंदगी कर बरंडो से कहियो नी डरामू, मृत्यु आवी होले अकवारी लेमू, काया पुरुना लुगा बदलियो देबू, तोर संगे पीत मोय फिर नहीं आबू। तो इस तरह से रचना में बहुत प्रसिद्ध रचना मन भी है। जीवन का रहस्य के उद्घाटन करे ना अंधरा पड़की में कि जीवन में हमरे कैसे आली, हमरे का जन्म कर आधार का होलक, कैसे एक अंधरा पड़की है जे अंडा से निकले ल, बढ़े ल, फिर पढ़े ल, बढ़े ल, आगे बढ़े ल, बढ़े ल, फिर जीवन कर अंत तक पहुँचे ल, वो जीवन कर क्षण भंगुरता के कैसे व्यक्त कर रहे हैं वो देखे के लिए मिले। इनकर बहुत प्रसिद्ध रचना है जेकर में हमरे देखी ले प्रेम कर भावनात्मक रूप है, जेकर में प्रेम कर अगर भाव के देखल जाए तो कह प्रेमी प्रेमिका कर जो मिलन कर तड़प है से देखे के लिए मिले। वो चांद तनी लुक जाबे रे सेकर में चांद तनी लुक जाबे इनकर बहुत प्रसिद्ध रचना है। और विरहिनी मन ले या विरह कर जो रूप है से के बहुत सुंदर दिग्दर्शन कराए हैं। सजना से नैना मिलाए लेबू, कहत हैं सजना से नैना मिलाए लेबू, चांद तनी लुक जाबे रे, दुई घड़ी बीती तले आए जाबे, चांद तनी लुक जाबे रे, दुई घड़ी बीती तले आए जाबे। तो बहुत सारा ऐसा प्रसिद्ध प्रसिद्ध रचना है। तो ऐसा कवि जे क्रांतिकारी कवि हैं, लेखक, रचनाकार और जे झारखंड आंदोलन के अपन नज़दीक से झीलें, झारखंड राज्य बनाए के उनकर बहुत बड़ा योगदान है। ऐसा व्यक्तित्व कर कायल जयंती है 5 फरवरी 2026 के मनाल भी जाए। और 5 फरवरी 1940 इनकर जन्म हो रहे लालगंज में, राज परिवार कर रहे। इस राज परिवार कर होए कर बावजूद सुख सुविधा के त्याग करके झारखंड जनमानस कर जे दुख दर्द है, जे पीड़ा रहे से के जिलें और झारखंडी जनमानस ले निरंतर आजीवन प्रयासरत रहें यहाँ कर भाषा साहित्य संस्कृति के आगे बढ़ाए के लिए। तो ऐसा सच्चा सपूत के हमरे नमन करीला, प्रणाम करीला। और पुनः आपने मन के बहुत बहुत आभार कि हमारे वीडियो का आपने मन बहुत पसंद करत हैं, देखत हैं। तो यही लखे चलो आज फिर हमरे आपने मन से विदा मांगी। अगर हमारे चैनल में नया है तो ज़रूर हमारे चैनल को सब्सक्राइब कर दो, लाइक करो, कमेंट करो, शेयर करो। तब तक लागिन जोहार, नमस्कार, जय हिंद।